ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं कुरुं वीर्यं देहिं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं ऐं कालरात्रिं आवेशय आवेशय प्रस्फुर प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं सम्मोहयं हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं कुरुं वीर्यं देहिं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं ऐं कालरात्रिं आवेशय आवेशय प्रस्फुर प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं सम्मोहयं हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं कुरुं वीर्यं देहिं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं ऐं कालरात्रिं आवेशय आवेशय प्रस्फुर प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं सम्मोहयं हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं कुरुं वीर्यं देहिं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं ऐं कालरात्रिं आवेशय आवेशय प्रस्फुर प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं सम्मोहयं हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं कुरुं वीर्यं देहिं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं ऐं कालरात्रिं आवेशय आवेशय प्रस्फुर प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं सम्मोहयं हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं कुरुं वीर्यं देहिं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं ऐं कालरात्रिं आवेशय आवेशय प्रस्फुर प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं सम्मोहयं हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं कुरुं वीर्यं देहिं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं ऐं कालरात्रिं आवेशय आवेशय प्रस्फुर प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं सम्मोहयं हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं कुरुं वीर्यं देहिं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं ऐं कालरात्रिं आवेशय आवेशय प्रस्फुर प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं सम्मोहयं हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं कुरुं वीर्यं देहिं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं ऐं कालरात्रिं आवेशय आवेशय प्रस्फुर प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं सम्मोहयं हूं फट् स्वाहा।
ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं वीर्यं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं कालरात्रिम् आवेशय प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं वीर्यं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं कालरात्रिम् आवेशय प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं वीर्यं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं कालरात्रिम् आवेशय प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं वीर्यं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं कालरात्रिम् आवेशय प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं वीर्यं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं कालरात्रिम् आवेशय प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं वीर्यं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं कालरात्रिम् आवेशय प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं वीर्यं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं कालरात्रिम् आवेशय प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं वीर्यं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं कालरात्रिम् आवेशय प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं हूं फट् स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रिं सर्वं वश्यं कुरुं वीर्यं देहिं गणैश्वर्यं नमः। ग्लौं हूं ऐं ह्रीं श्रीं ऐं कालरात्रिम् आवेशय प्रस्फुर सर्वजनं सम्मोहयं हूं फट् स्वाहा।